नमो भगवते वासुदेवाय। श्रीमद्भागवत दशम स्कंध द्वाविंश अध्याय। शुक उवाच शरद कालर स्वभावे गोविंद वृंदावन ठावे नदी पोखरी जलराशि सुगंध फुले परशंसी वन कुसुम तरुडाले सुक कोकिल भृंग मेले वन गहन गिरी तले गाई चरांती गोपबाळे आनंदे वेणु नाद करी बने विजय नरहरि कृष्ण मुरली नाद शुणी गोपीए एकुआरे भणी कृष्ण लीला रे चित्त देई अनंग रस भावे मोही मन निवेशी कृष्ण पादे गोपीए कहंती आनंदे हरि हरि बोल। सुन गो सखी कृष्ण कथा कानने जेमंत व्यवस्था मयूर पुच्छ शिरे सोहे तरुणी जन मन मोहे कर्णे खंजित कनियर सुंदर सुरंग अधर पीतवसन कटितटे लंबई बनमाला कंठे विविध नटवेश होई मधुरे वेणु नादबाई आनंदे शिशुगण संगे क्रीडंती वृंदावन लागे मुरली नाद शुभे बने भो सखी सुण सावधाने गोपाल मेले नंदसूत गोरु चरांती गोपीनाथ चक्षु बहंती जेते प्राणी के पारु तांको पुण्य गणी गोपाल मेले कृष्ण देखी निर्मल कले चर्म आखी च्युत पल्लवे शिखी पुच्छ कटिरे पीत नीलकाछ हृदे कदम्ब पद्ममाल रंगमूर्तिका श्रमझाल गोपाल मेले बेनी भाई किपटांतर देवा सही रंग सभार तले सार जेन्हे जुगल नृत्यकार देख गो मुरलीर भाग्य अमृत अधरे संजोग अनेक जन्मे पुण्यदाही कृष्ण अधर पुटे थाई सबु खाइला सुधारस गोपींकी नाही अवशेष गोपींक ठारे गर्व बहे सुहृद सपतणी प्राय नदिए होई स्थिर गति वृक्षे अश्रुजल स्रवंती भूमि आनंद वृंदावने गोविंद पाद पद्म चिन्हे कृष्ण मुरली नाद चाही जंतुंक चक्षु न चलई मृग मयूर पशु जेते गिरी कंदरे जुथे जुथे धन्य ए हरिण जुवती वेणु शुणंती कृष्ण कति आबोरी कृष्ण मुख सार नयने द्यंती उपहार देवकामिनी शून्य थाई मुरली नादे मन देई बदन नयन आनंद शुणी मोहन वेणुनाद विमाने थाई मोहमान फिटिला
କବରୀ ବସନ। ଗୋରୁଏ କୃଷ୍ଣ ଗୀତ ଶୁଣି ଚଳି ନ ପାରନ୍ତି ଧରଣୀ। ତୃଣ କବଳ ତୁଣ୍ଡେ କରି ବେଣୁ ଶୁଣନ୍ତି କର୍ଣ୍ଣ ଡେରି। ବତ୍ସାଏ ସ୍ତନେ ମୁଖ ଦେଇ ବେଣୁ ଶୁଣନ୍ତି ସ୍ଥିର ହୋଇ। ପକ୍ଷିଏ ମୁନିଙ୍କର ତୁଲେ ଧ୍ୟାନ କରନ୍ତି ବୃକ୍ଷ ଡାଳେ। ନଦୀଏ ଶୁଣି ବେଣୁ ଗୀତ ଅନଙ୍ଗ ବାଣେ ମୋହଗତ। ଉର୍ମିର ଛଳେ ଭୁଜ ତୋଳି କୋଳ କରିବେ ବନମାଳି। କମଳ ଉପହାର ଦେଇ ପୂଜା କରନ୍ତି ପାଦ ଦୁଇ। ଇନ୍ଦ୍ର ଯେ ଦେଖୁଥିଲା ରହି ମୁରଲି ନାଦେ ଚିତ୍ତ ଦେଇ। ରାମ ଗୋବିନ୍ଦ ଗୋପ ମେଳେ ଫୁଟିଲେ ଶ୍ରମ ଘର୍ମ ଝାଳେ। ଦଇବେ ଗୋବିନ୍ଦର ମିତ୍ର ଉପରେ କଲା ମେଘ ଛତ୍ର। ସବର ନାରୀ ମାନେ ଧନ୍ୟ ଶୁଣ ଗୋ ତାହାଙ୍କର ପୁଣ୍ୟ। ସ୍ତ୍ରୀଙ୍କ ସ୍ତନ ବିଲେପନ କୁଙ୍କୁମ ଅଗରୁ ଚନ୍ଦନ। କୃଷ୍ଣର ପାଦ ଯୁଗେ ଥିଲା କୋମଳ ଘାସେ ଗୋ ଲାଗିଲା। କୃଷ୍ଣର ଶୁଣି ବେଣୁ ସ୍ୱନ ଅନଙ୍ଗେ ହୋଇଲେ ଅଜ୍ଞାନ। କୁଙ୍କୁମ ତୃଣ ମଧ୍ୟୁ ତୋଳି ସ୍ତନ ବଦନେ ତାହା ବୋଳି। ହରି ହରି ବୋଲ। ବେଗେ ଛାଡ଼ିଲେ ମନ ତାପ ଦେଖନ୍ତି ରାମ କୃଷ୍ଣ ରୂପ। ଦେଖ ଗୋ ଗିରି ଗୋବର୍ଦ୍ଧନ ପୂର୍ବେ ଅନେକ କଲା ପୁଣ୍ୟ। ହରି ସେବକ ଶିରୋମଣି କୋମଳ ତୃଣ କନ୍ଦ ପାଣି। ଏ ଉପହାରେ ସେ ଆନନ୍ଦ ପୂଜିଲା ଗୋବିନ୍ଦର ପାଦ। ଗୋରୁ ଗୋପାଳ ଘେନି ସଙ୍ଗେ ବେଣୁ ବଜାନ୍ତି କୃଷ୍ଣ ରଙ୍ଗେ। ପ୍ରାଣୀଙ୍କି କଲେ ବିପରୀତ ମୋହିତ ହୋଇଲେ ସମସ୍ତ। ଶୁଣ ରାଜନ ତୋ ସଚିତେ ଗୋପୀ କହନ୍ତି ଖେଦ ମତେ। କୃଷ୍ଣର ପାଦେ ମନ ଦେଇ ଦିନ ହରନ୍ତି ମୁଖ ଚାହିଁ। ଗୋବିନ୍ଦ ମୁରଲୀର ନାଦ ଶୁଣନ୍ତେ ଖଣ୍ଡଇଆ ପଦ। ସୁଜନେ ଶୁଣ ବେଣୁ ଗୀତ କହଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ। ଭାବେ ସୁଜନେ ଶୁଣ ବେଣୁ ଗୀତ ଭାବେ କହଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ। ହରି ହରି ବୋଲ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ଦଶମସ୍କନ୍ଧେ ପୂର୍ବାର୍ଦ୍ଧେ ବେଣୁଗୀतं ନାମ ଦ୍ୱାବିଂଶ ଅଧ୍ୟାୟ।